सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज सातवां दिन हे। भक्त सभे करतन काल रात्रि माय के पूजा अर्चना। भारत के जीत पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि क्रिकेट के मैदान पर ऑपरेशन सिंदूर। भारत के सभे क्रिकेट खिलाड़ी के दिलन अपना तरफ से बधाई। बिहार विधानसभा चुनाव लेल चुनाव आयोग 407 गो प्रेक्षक मैदान में उतार देलक। बिहार के आज भेटायत 3 गो Amrit Bharat express. I love Mohammad अब उत्तर प्रदेश से बिहार में भी पैर पसार लेलक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन मन के बात में कहलन कि बिहार के छठ पर्व के यूनेस्को सूची में शामिल करावे के पूरा कोशिश करम। लेह में पांचवा दिन भी कर्फ्यू रहल जारी, इंटरनेट सेवा भी रहल बाधित। छत्तीसगढ़ मुठभेड़ में 14 लाख के इनामी नक्सली के पुलिस मार गिरौलक, साथे साथे 3 नक्सली के कैलक गिरफ्तार। इजराइल पाकिस्तानी तेल टैंकर पर कैलक है हमला। रूस यूक्रेन पर सबला बड़गर हमला कैलक, 500 ड्रोन और 400 मिसाइल से कीव पर कैलक है हमला। नेपाल के पूर्व प्रधानमंत्री ओली के देश छोड़े पर रोक। तुर्की में महसूस कैल भूकंप के झटका। अमेरिका के एगो चर्च में होल है गोलीबारी। पहले स्कूल और आम जगह में होवाल, अब चर्च में भी होवे लगल गोलीबारी। वियतनाम में तूफान के आशंका। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर बोध गया में वियतनामी श्रद्धालु चालू कैलन पूजा। आज से गया में सवेरे 6 बजे से 3 बजे भोर तक बड़गर वाहन के प्रवेश पर रहा रोक। ऐसा दुर्गा पूजा के देखाई कैल गेल है। आजाद पार्क गया जी में रामलीला के शुरुआत कल से हो गई। गया जी दुर्गा वाड़ी में माता दुर्गा के पट खोल देवल गए। लाओ बियर बांध निर्माण लेल किसान सभे आंदोलन पर हो रहा है उतारू। गया जी में निकालल गेल मां जगदम्बा सशस्त्र शोभा यात्रा, जकरा में महिला सभे लेलन भाग। आओ अब कुछ खेल के समाचार। एशिया कप भारत 9वां बेर पाकिस्तान के 5 विकेट से हरा के जीत लेलक। बीसीसीआई जीत पर भारतीय टीम के देलक 21 करोड़ रुपया। भारत पाकिस्तान के गृह मंत्री के हाथ से ट्रॉफी लेवे से कर देलक इनकार। मिथुन मनहास बीसीसीआई के अध्यक्ष बनलन। विश्व पैरा एथलेटिक्स में बुल्गारिया के रुजसी विश्व रिकॉर्ड के साथे 6 गो स्वर्ण पदक जीतलन। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।